बंधन के मुटियारा आया बटोला बनके बारिश है मेरे तू मैं तुमको ही तू राग अन्ना दे विच पिपल पत्तियां पाही चूड़ा खनके मेरे दिल के लिफाफे में तेरा खत है जानिया ना चीज ने कैसे पाली जन्नत ये जानिया में बंधन के मुटियारा आया बटोला बनके अन्ना दे विच पिपल पत्तियां पाही चूड़ा खनके मेरे सोनिया हेलो गाइस আসসালামু আলাইকুম ওয়েলকাম ব্যাক টু আতিদা খানস ব্লগস। আজকে আমরা এসেছি নামিরাদের বাসায়, কারণ আজকে হচ্ছে আমাদের নামিরার ছোট নামিরার বড় বার্থডে সেলিব্রেশন। আর আমি এখন দাঁড়িয়ে আছি নামিরার একটা গিফটের সামনে, যেটা হচ্ছে একটা সাইকেল, কিন্তু দুঃখজনক বিষয় সাইকেল চালাতে পারি না। তো এটা হচ্ছে নামিরার বাবার তরফ থেকে নামিরার জন্য গিফট। আর ছোট্ট নামিরা এখানে অসহায় মতো দাঁড়িয়ে আছে। আমার বাবা আমাকে কয়েকদিন আগে গিফটটা দিয়েছে, কিন্তু আমি সাইকেল চালানো পারি না। আপনারা দোয়া করবেন আমি যাতে সাইকেল চালানো শিখে ফেলি। আর গাইস আমাদের এই যে প্রিন্সেসটাকে কিরকম লাগছে ওইটা অবশ্যই জানাবেন। প্রিন্সেস কথা বলে না কেন? আচ্ছা, তো যাই হোক, এখন চলে মাত্র আসলাম, তো এখন আমরা যাই বার্থডে সেলিব্রেশন। এই বন্ধ রুমে আমরা থাকবো না, আমরা বার্থডে সেলিব্রেট করবো। চলো চলো চলো, আপনারাও আসেন। চলো বার্থডে সেলিব্রেট করা যাক। দেখাও দেখি তোমার লেহেঙ্গা বার্থডে। এই যে আমার বার্থডে লেহেঙ্গার ওড়না। ও মাই গড, ও মাই গড, ওড়না লেহেঙ্গাটা দেখি। আল্লাহ কি সুন্দর হয়েছে। আর এটা ড্রেস। ও মাই গড, নামিরার তো এটাতে অনেক সুন্দর লাগবে। নামিরা এটা পরার জন্য অনেক এক্সাইটেড না? এটা ড্রেস অনেক সুন্দর। तुझे कितना चाहे और हम मैं जितना तुम्हें सोचूं दिल ये ना भरे इन आँखों में झलकता है मेरा प्यार तेरा प्यार बुलावे तुझे यारे आज मेरी गलियां बसाऊं तेरे संग मैं अलग दुनिया ना आए कभी दोनों में जरा भी फासले बस एक तू हो एक मैं हूँ और कोई ना है मेरा सब कुछ मेरे हक की जमीन रख ले तू सांसों पे भी नाम तेरा लिख दे जब जब तेरा दिल धड़के न लेंगे एक भी दम तुझे कितना चाहे और हम तेरे बिन न लेंगे एक भी दम तुझे कितना चाहे और आखिरी उम्मीद मेरी लुट कितने जावी ना लुटी होई नू बेजानी लुट कितने जावी ना तू आखिरी उम्मीद मेरी लुट कितने जावी ना लुटी होई नू बेजानी लुट कितने जावी ना। छू तुझे जैसे कोई चांद को छूना चाहे चाहूं तुझे जैसे कोई बच्चा खिलौना चाहे छू तुझे जैसे कोई चांद को छूना चाहे चाहूं तुझे जैसे कोई बच्चा खिलौना चाहे मेरी राहें तेरे तक है तुझ पे ही तो मेरा हक है इश्क मेरा दिल बेशक है तुझ पे ही तो मेरा हक है चल दिया दिल में आज कहा सारे
अंदरों प्यार भी कर दिया, अखियां ना गोली मार दिया, अंदरों प्यार भी कर दिया मेरे सोने सोने